हाँ माँ। देखिए, गाम में लाग रही है बर्तन मांजण नै। फिर क्या हो गया तो माँ, काम तो करना ही करना। आई फेर मंज्या रै बेटी, ये तो छाया आवै आड़ै जद। ए माँ, फेर के मंज्या, करना तो मन्नै ए है, न्यू तो सै नी कोई और आवैगा करण खातर। क्यों, तन्नै क्यों करना, मैं रही, हैं? ना ए माँ, तन्नै के दुख दूं, हैं? दुख तो के है, न्यू है, रल मिल के कर ल्यां सासू बहू। और एकली तू भी क्यों दुखी हो बेटी? दुखी के होणा था माँ, मन्नै तो करना ही करना। हाँ। हाँ माँ, ठीक है, ठीक। हाँ, एक बात कहती बेटी तन्नै। हाँ माँ। सही तो कोनी जांदी, फिर कहनी भी पड़ेगी। के बात होगी माँ? बेटी, बाहर भीतर जाऊं, लुगाई मन्नै टोकण लागी। के बात है? क्यां खातर? क्यां खातर के, न्यू कह है। हैं? आई ताम इस बहू नै क्यूकर देखो, क्यूकर राख रहे हो, थारै तो और भी कोनी कोई बड्डा नी छोटा, इसकै पीर भेज दो, न्यू कहण लागी पुष्पा। माँ, जब भगवान ने मेरी बसी बसाई दुनिया उजाड़ दी, तो फिर आगे और के सोचूं मैं? बेटी, दुख सुख तो जिंदगी का एक हिस्सा है, अर वो किसे नै कही थी, हिम्मत का राम ही माफी है, अर तू हिम्मत ना हार। ए माँ, हिम्मत तो इब और के करूंगी, न्यू बता, दुनिया तो उजड़ेगी। अरे मेरा तो जो सहारा है ना, वो थम ही हो। इब थमनै छोड़ के मैं कित्ते कोन जाऊं माँ, तेरे आगै हाथ जोड़ूं मैं। इसा कोई कदम ना ठुआवै तो मेरा दिल भी दुखै है और मैं खुश भी ना रह सकूं। बेटी, दिल तो दुखा के मैं भी राजी कोनी। फिर ये समाज में रहना है तो समाज के हिसाब ते चालना पड़ेगा, हैं? इब तेरे ओड़े माँ बाप भी कोनी, भाई भाभी तो हैं, न्यू है, वो और सोचेंगे तेरे बारे में, कुछ अच्छा ही सोचेंगे, जिस तरह मन्नै सोच्या बेटी, हैं? या पहाड़ सी जिंदगी बेटी, न्यूए कोनी कटे। मैं काट लूंगी माँ, थारा सहारा काट लूंगी मैं, मन्नै मजबूर ना करो। आए म्हारा के सहारा बेटी, हम तो कोई दिन के हाँ, फिर, हैं? आए तेरे गोदी नी, आंगली नी, क्यूकर कटेगा ये टेम? अर कहा करे हैं, लुगाई का तो झाड़ झाड़ बैरी, बिना आदमी तो जिंदगी कटे कोनी बेटी। हैं, ये जोड़े भगवान नै और क्यां तै बनाए थे, न्यूए बनाए थे। ए माँ, देख, तू मेरी धर्म की माँ है, अर मैं तन्नै नी बहुत कुछ मानू हूँ, अर तू मन्नै अपने आप तै दूर ना करे माँ। देख, मैं तेरे आगै हाथ जोड़ू हूँ, मैं यह चाहूँ हूँ, बस तेरी छत्र छाया तलै रहूंगी ना, तो मैं खुश रहूंगी, और किते चलेगी ना, तो मेरी कोई जिंदगी कोनी माँ। भगवान ने जो एक के बारी मौका नहीं दिया, तो दूसरी बारी के मौका देगा मन्नै? बेटी, वो कहा करे हैं, ये तो कर्मा के खेल हैं, हैं? वो कहा करे हैं, कर्मा के लेख उघाड़ उघाड़ के देखे। दुख तो मन्नै भी घणा ए है, मन्नै मेरा बेटा खोया है, फिर न्यू है, मैं बेटा तो वापस कोन ल्या सकदी। बेटी, तेरी जिंदगी में तो कोई और आ सके है, हैं? मैं भी तेरे आगै हाथ जोड़ूं बेटी, म्हारे गेल है, अर तू तेरी जिंदगी खराब ना करे। हम तो दुख सुख पाके काट ल्यांगे म्हारा टेम। माँ, तू ना बिना काम की टेंशन ले रही है। मेरी टेंशन ना लेवे, मैं खुश हूँ माँ। मेरा परिवार रहा, मन्नै मिल रहा, और के चाहिए मन्नै बता। परिवार तो मिल रहा है, ठीक है, सासू ससुरे तेरे माँ बाप बरगे हाँ, हैं? फिर न्यू कहूँ, सहारा लेण नै लुगाई नै आदमी भी होया करे। माँ, तू टेंशन ना ले, तू भीतर चाल, मैं तेरे खातर चाय बना के ल्याऊंगी, चाल। ए, मैं चाय कोनी पींदी, तू भी छोड़ दे ये, फिर मैं धो के ल्याऊं, बस इब धो ल्याई माँ। हाँ? चल, आ जाइए। खड़ी हो, चल आऊं। के करण लाग रही है? इब्बे तेरा काम ही कोनी बण्या के? बस या बाथरूम ए साफ करनी रह रही। अच्छा। वा ताई आ गई थी, ना तो यो भी काम कर देती थी तो मैं। कौन सी ताई आ गई थी? बिमला। के कहे थी ताई? कहना के था, पुष्पा के बारे में बात करे थी। वो कह थी, जेठ देवर तो उसका है कोनी, घर नै ले आओ, और किते ब्याह करवा दियो उसका। देख स्याणी, इस बात का तो तन्नै भी बेरा है, हम के उसनै घरां बिठा के राजी हाँ, हम भी तो न्यूए चाहवां हाँ कि वा सुथरी ढाल और किते अपना घर बसावे। वा मानदी तो कोनी, फिर समझावां क्यूकर उसनै? बावली सै वा भी, उसनै न्यू कोनी बेरा, पहाड़ मान जिंदगी है, अर या जिंदगी गुजारण खातर किसे न किसे नै तो किसे की जरूरत होया ही करे। या थम समझो हो, चाहे मैं समझूं हूँ, लेकिन वा तो ना समझदी। अगर वा समझ जाए तो घर ए नहीं बस जाए उसका। वो उसका तो दुख हो रहा है ना, पहलड़ा दुख, इस वजह तै वा मानदी कोनी। आस्ता आस्ता वा समझेगी, जिद्दे वा मानेगी, न्यू तो वा ना माने कोनी। मन्नै तो लगदा ना, उसका कदे समझ में भी आओगी। सारी उम्र उन्नै तो न्यूए काटणी है रो कै नै। रोवे क्यों गी? इब भगवान ने जो करनी थी, वा तो कर दी। इब सारी उम्र रोए तो काम चल जाएगा के, न्यू बता मन्नै तू। काम तो कोन चाले, फिर मैं तो न्यू कहूँ, चल ना के पुष्पा तै मिल आवांगे और मौसा मौसी तै सलाह भी ले आवांगे, के कहवेंगे वो। ठीक सै, चाल पड़ांगे, कोई बात कोनी, समझा आवांगे। के बेरा सारे बैठे देखां, सारे की बात दबाव सा मान के वे मान ही ले। या बात तो ठीक है। बेरा है के बात सै? एक बार चाचा तै भी बात कर लेंदा, उनकी भी सलाह ले लो। चाचा तै कर लेंगे फिर बात, चाचा ने गेल ले चालांगे, बात के करनी है। चाचा तो तन्ने बेरा घर का बड़ा आदमी है, अपनी नहीं तो चाचा की तो मानना ही मानेगी। गेली तो लेके चालोगे, लेकिन चाची जाण देगी जब ने। तन्ने बेरा कोनी चाची का सारी आसमान में मुंह चढ़्या रहे। कोई बात कोनी, चाची ने बैठा के समझावांगे। अर चाची के न्यू कोन चाहंदी के, के अपनी भाण का घर बसे? चाहवै ना, इब ती तो जा आंदी छोरी धोरै, आज तक ना जा ली। कोई बात कोनी, वो थोड़े मोटे मनमुटाव चालते रहा करें। चाची ने के बेरा कोनी। चल, मैं काम कर लूं, फिर आज चालांगे। आज इब लग तो तू न्यू कहती शाम ने चालांगे, अर इब तू न्यू कहे आज चालांगे। तू भी जमा भुलक्कड़ होंदी जा है, कर ले काम और रोटी बना दे, मन्ने भूख लाग रही है। ठीक सै, मैं एक बार बाथरूम साफ कर आऊं। कर दे तावड़ी हो। बेरा नहीं पां कै भी के आग लग रही है। सारे दुख म्हारे ही लिख राखे हैं के। कोनी होया के इसका आराम? कोन्या होयो, वा पहलड़ी कहाणी फेर बननी है इसका गैल। तो फिर और डॉक्टर ने दिखा ले, इसका के बता गाइड राखे आपां। इसा लागे है जणु सुन्ना हो गया हो। सुन्ना हो गया, फिर जब तो कहूँ दूसरा ने दिखा ले, इसका कोनी समझ में आवे के का करा, नस ब्लॉक होगी हो, तो चोट तो तेरे लागी कोनी। चोट तो कोनी लागी। फिर? ये भी इतना भूंडा तो दुखण लाग रहा है, को तो 5-6 दिन हो गए हैं। तो इन गरम पट्टियां तै कोनी आराम हो, मैं कहूँ बढ़िया डॉक्टर ने दिखा के ना कोई दवाई ले ले ढंग तै। खाट पे बैठ जा रहा, दुखी तो पहले आए हाँ, तन्ने कड़े ठाए फिरांगे राम सासू को। एक बात बता, दुखां की दवाई मिली इसकी कित आज ताई? हैं? दुखां की तो कोनी मिली, टूट फूट की तो है, डॉक्टर बैठे हैं। ले, न्यू तो आप जाण, मैं दिखा के आऊंगा, इब शहर में जाऊंगा जिद दिखा के आऊंगा। वो थाने में तै फोन आया था, फिर के कहो थे? वो न्यू कहो थे, वो साधन का तो ना बेरा लग गया था वो। हाँ। और ना बेरा लग गया। थारी या वो भी मैं बीमार के करे है, वो करवा करू ल्यो। अर इस केस ने के तो ठा ल्यो। हाँ। म्हारे भी जान ने सांसे हो रहे हैं। बात तो उनकी भी साची है, कितने दिन हो गए हैं इसा के म्हारा न मार का आप मर गया दुश्मन है, हैं? किते तो लुक रहा होगा। के बेरा, हैं? ये आए तो उसे फेट मार के लिकड़ जा, न्यू ना बेरा लागदा कौन मार गया। आदमी की कुत्ता वाली मौत हो रही है आज के दिन। मन्ने तो न्यू लागे, ये पीसियां बिना ये पुलिस वाले भी कोई काम करके नहीं देंदे, हैं? पुलिस वाले तो बेचारे बतेरे भाजे हांडे हैं, हैं? कड़े बेचारे रे, म्हारा घर तै आदमी गया, हैं? ये इतना भी कोनी कर सकते, उसने ढूंढ के भी कोनी पेश कर सकते, उसने रोक सकते हैं। स्याणी, पुलिस वाला ने बेरा हो इस आदमी मारया है, तो वो पुलिस वाले के बाहर लावा? वो बेचारे वो भी हांडे हैं, उन्हें भी तो इन्हें पूछा ताछी करी है, किते कोनी बेरा ला भेद लग गया। बस कोशिश, कोशिश करें, काम नहीं करते ये। हैं, तू मान और चाहे ना मान, अपने पे बीत रही ना, इसी उन पे कोनी। कोन ले जा काम मत, चार पांच बड़े स्याणे आदमी ने, वो जो इस तरह भी कहेंगे ना, उस तरह कर लेंगे। देख, छोरा तो का है, उल्टा दान तरह है। हाँ, उल्टा की आवे था, उल्टे जाण वाली राही तो गया ही नहीं, हैं? फिर इब के करां, इब बहू का के राह करां, हैं? मैं तो कहूँ थी ना, या मानती। बेरा ने भगवान ने हम भी किसे धर्म संकट में फंसा दिए। देख, या और बावली हुई बैठी है, म्हारे चक्कर में अपनी जिंदगी खराब करने लग रही है। म्हारी तो जिंदगी कर भगवान ने ही खराब कर दी। बावली तू तो अपनी ना करे। बैठदे उठदे बस मैं या बात समझाऊं। कोनी दिमाग में, बोली माँ, मैं तो हमने छोड़ के कित्ते कोन जाऊं। हैं? फिर के कहूं? कह लिया, के कहना है? तो मैं कह जाऊं बेटी, या पहाड़ सी जिंदगी कोनी कटेगी। मां तो बूढ़ा बूढ़ी करा कह दिन के। बात ना और थोड़ी पुराण पड़न दे, फिर मान जाएगी। लगातार पाछे नहीं लगे रहा बालक, पर तू भी हर बात पर जिक्र रखा है उसका आगे। जिक्र के करूं तो, मन्ने और किमें बातें कोनी आंदी, हैं? ठीक सै। अरे जिक्र ने छोड़ के और किमें बात करया कर। को दिन कहूं थी मैं तो माँ तेरे भाई भाभी ने बुला दूं, चाहे तन्ने फिटा ल्यावां, नु का ना माँ, किसी का भी जिक्र ना करे। तो बोल पड़न दे उसके, वाह तो कहूं, अरे मैं तो जाऊं हवा सिंह के। स्याणा, भूख कोन लाग्या करे है, अर आदमी की तो कदे लाग गए कोनी। हैं? चाहे 20 साल हो जियो, इसने तो न्यूए लागेगा जो आज होया। अरे, न्यू कहा करे और बात चाले ना, जिद आदमी का दिमाग घूम जाया करे, कोई देर तो भूल पड़या करे, न्यू सहज सहज भूल पड़ जाया करे। ले मैं तो इन्ना वाशिंग ना रूम ना दो चार ले जाऊंगा, कह के आऊं ना, पाछे न्यू कहेंगे, "टाइम की टाइम कहण लाग रहा है तू।" जा। ठीक सै। ठीक है। अर जुकर करण कर लिए, घणा ना बोलिए, अपना बोलण का मुंह कोनी घणा। अरे अंकुश, बुला लिया काका ने? नाटगी काकी। नाटगी? हाँ। के बात है? के बात के है? नाटगी काकी, न्यू बोली कोनी भेजदा। वो तो मन्ने पहला ही बेरा था, नाटेगी वा। परसों मिल्या था जिद तो न्यू कहो था कि मैं चालूंगा, आज नाट गया। फिर तन्ने काकी का बेरा कोनी के, मैं और भूंडा कर दिया था, मेरी और बेइज्जती कर दी और काकी ने। काका की कोनी चलती घर में, काकी की चाले है। जुकर वा कहेगी ना, काका तो न्यूए करेगा। कोई ना भाई, ठीक सै तो फिर हम चल जावां, और तू अपना घर का ध्यान राखिए, आज टाइम तक डांगर डूंगरा छानी गेर दिए, शाम तक आ लेंगे हम। रोटी बना के टेक राखी, खा लियो। हाँ ठीक है, घर की टेंशन ना करे, पहुंची पाछे फोन कर दिए एक बार। ठीक सै भाई। हाँ। और ध्यान तै रहिए। हाँ, अब बाहर ना जाइए, घर ना कदे खाली छोड़ के चला जा। ना, घर आए रहूंगा मैं, कित जाऊंगा। ठीक सै। ठीक है फिर। चल। ठीक है भाभी। और सोवा ताला लगा लिए भीतर से। ठीक है। आए पुष्पा, पड़ी रहने दे ना, के खिंड रहा बेटी? ए माँ, सुथरी बारी काढूं तो सुथरा लागे आंगण भी। के देखिए, सुथरा ना? रह जे है थोड़ा थोड़ा कूड़ा। हाँ। किमे नहीं हो रहा। तो ये मोटा मोटा काढ के ना, आराम कर ले बेटी। बस ठीक सै माँ, आराम। रहण दिए पोचा लाण ने, कुछ कोनी हो रहा। अच्छा, ठीक सै माँ। ठीक सै बेबे। ओहो भाई, राम राम। तू कद आ गया? हैं? इबे आए। अच्छा, ठीक सै भाभी? मैं तो ठीक सूं, तू बता। हाँ, बस ठीक सूं मैं भी। अब हमने देख के और भी राजी होगी। आजा, बैठ जा। बैठ जाओ। छोड़ दे पुष्पा, तू। छोड़ दी माँ, छोड़ दी बस। ले बेबे, ये बैग होती। अरे, के लाया मेरे खातर तू? बैठ जा। फल फ्रूट सै बेबे। अच्छा, फ्रूट्स है? हाँ। अच्छा, ठीक सै। और मौसी ठीक सै? हाँ, ठीक हो बेटी। ठीक तो के, हाँ न्यू है, दे रहे हैं दिनां ने धक्के। वो कहा करे भगवान ने जड़े राखै रहना पड़े बेटा। हाँ, मौसी, या तो सही। हाँ। मेरा मौसा कड़े जा रहा है? अरे, तेरा मौसा बेरा नी, बाहर ने जा रहा था, इब लग तो घर आए बैठा था। मौसी, मेरे मौसा सारी हाण बाहर रह के, जब भी फोन करा, जब न्यू कहेगा के बाहर हूँ बेटी मैं तो। मैं तो बेटी के करां, देख, तमने बेरा है, सुरेश तो रहा कोनी, हैं? बाहर भीतर ले भाई, पानी ले। ने करने पड़े हैं सारे। ले भाभी। हैं? वो तो है। किसे का कोई पंचायत में बुला ले, कोई और काम रहे, वो था जो तो आप बिक जा करता। हाँ, ये सारा घर की इब जिम्मेवारी। नाट्या भी कोन जांदा और जाना भी पड़े है बेटी। ठीक है माँ, हाँ। जाना तो पड़े है बाहर। हाँ। ये मौसी, जो हो गया वो हो गया, ये पिछली बात ने याद करके क्यों ताम और दुखी हो? बेटा, दुखी तो के है, न्यू भूली तो कोन जांदी, इतना बड़ा हाल सा के भूल्या जावे है, जिंदगी भर याद रहेगा मौसी के तो। बैठ जा बेबे, तू क्यों खड़ी होगी? बैठ जा बेटी। कोई नहीं भाई, बैठी हूँ बस। और बैठ के चाय बना लेंदी थी इन खातर। हाँ, चाय बना के ले आऊँ। ना, चाय तो पाछे दे दिए बेबे, ये पानी पी ले, गर्मी हो रही। चल पानी पी ले, मैं बनाऊँ। चाय भी कोनी स्वाद लागदी, कालजा बळन लागे, क्यों गर्मी आ गई ना। हाँ, अरे इब तो किमे ज्यादा ही गर्मी होण लगी। मैं कहूँ थी बेटा, कणक कुणक तो सारी काट ली के, तूड़ी ताड़ी बनवा ली के? हाँ, सारी काट कूट के निफराम होगी, फेर आए। हाँ, आड़े भी काट कूट ली, लोगां ने कर लिया काबू में, न्यू है। यो आंधी रड़ुआ रोजे चढ़्या रहा। हाँ, जिद्दे तो हमने तावळ कर ली है। मौसम खराब चल रहा है, अगर ईब लेट कर देंदे तो वो महीना भर बाद चल जाएंगे। हाँ। हाय मौसी। हाँ बेटी। न्यू कहूँ थी मैं, पुष्पा ने कदी बोली आया कर घर ने, थम जमा ए कोनी आंदे। हाँ, जांदी तो कोनी। मैं तो कहूँ थी कई बारी, हैं, बाट देख के देख ले, ये आ गई। भाभी, अगर इनने मैं एकले ने छोड़ के आ गई, तो इनके पाछे की सेवा कौन करेगा? तो मैं छोड़ने की बात थोड़ी कहूँ, मैं तो न्यू कहूँ एक रात आ जांदी। ठीक है बेबे, तेरी भाभी आ जाया कर, म्हारा भी जी लाग जाया। तू फोन भी ना करे, फोन भी हमने धक्के दे करने पड़े, राजी खुशी पूछण का। बेटा, बस वो सुरेश आला ही फोन है, ठाण दे एक बारी तो रोवेगी, हैं, फिर या बात करेगी। ज्यांते मैं तो इसने फोन ठाणे कोन दूं, मैं कह दूं, "ले बेटी, मन्ने दे दे।" के करां? हैं? बेबे, जो होना था वो हो गया। ये पाछली बातां ने याद करके क्यों और दुखी होण लाग रही है? हाँ, दुखी तो बेटा मैं भी न्यू कहूँ तामे आएगी, नहीं मैं तेरा मौसा ओड़ा आवां, हैं? मन्ने भी बात करनी थी, या मानण कोन लाग रही, हैं? थारी मान ले तो बेटी, एक बात कहूँ। हाय मौसी, थम बड्डे स्याणे हो, थारी ना मानांगे तो फिर किसी मानांगे? माँ, फिर वा बात शुरू कर दी ना थमने, किमे भूलूं तो भूलण ना दियो थम मन्ने। बेटी, जितना लग तेरा घर नहीं बस लेगा ना, ये बात के भूली जावे? बेबे, मौसी सही कहण लाग रही है कि जब तक यो फैसला नहीं होता, इतना शांति तै हम भी नहीं बैठ सकते। भाई, तम सारे करके क्यों मेरे पाछे लाग रहे हो? मैं खुश हूँ। बेबे, न्यू खुश कोनी रह्या जाया करे। जीवन साथी बिछड़े पाछे कोई खुश कोनी रह पाया करे। अर तू न्यू कह मैं खुश हूँ, झूठ ना बोले। देख सकूं मेरी बेबे का दर्द उसकी आंख्यां में। या ए बात अमित मैं कहूँ हूँ, जिंदगी बहुत लांबी है, हैं? हमने बेरा है ना, या समझण कोनी लाग रही। देख बेबे, कै तो न्यू कर ले, मौसी और करें रिश्ते की बात, उनकी मान ले, ना फिर हम ब्यावांगे, न्यू कोनी छोड़ां बेबे तने। भाई, थमने फैसला कर लिया ना, तो मेरी बात सुन लो फिर। मन्ने एक सल्फास की गोली ल्या दो, खा पी के ना, और आराम तै मेरी बरात चढ़ा दियो, क्यूकर थारा जी करे। पुष्पा, के कहण लाग रही है तू? हैं? सही कहूँ भाभी। म्हारे गैल तो देख ले बेबे। बेटी, तेरे भले की कहवां हां, हैं? तू हमने बुरी ना लागदी जो तन्ने सल्फास की गोली ला के देवांगे। इबे तेरी उम्र के है बेटी, न्यू बता दे। माँ। क्यां के सहारे कटेगी या पहाड़ बरगी जिंदगी? माँ, जब भगवान ने एक के नहीं छोड़या, तो दूसरा का के साथ देवेगा, हैं? जे तकदीर में जो मेरे लिख दिया ना, वो लिख दिया, वो कोनी टलदी माँ। और मैं समझू हूँ, मन्ने मेरी जिंदगी किसी की प्यारी है, किसी की नहीं है। मैं थारे गैल खुश हूँ। बेबे। धक्का ना करो तुम मेरे गैल, सारा गैल हाथ जोड़ के विनती है थारे ते। बेबे, हाथ क्यों जोड़न लाग रही है? न्यू बता, के बेरा तकदीर में भगवान ने इसते भी अच्छा लिख रख्या हो। हैं? आगे का किसी ने आगे का देख्या? किसी ने बेरा कोनी हुंदा बेबे। न्यू कहा करे हैं, दुख हो के सुख हो जाने, वा भी बड़ी बात होया करे है। के बेरा किसी बावली बावली बात करी जा मौसी। रहण दो इसने और परेशान ना करो। ठीक सै, जो इसका जी में आवै नी, वो कर लेगी। जी में जी आली बात। जी आली की कोई बात होया करे इसमें, किसी की बाड़ भी ठाऊंगी तो, हाँ, भी तो लोग ताने मारेंगे। मारे हैं बेटा। लालच में राजी होंगे लोग, कहंदे बात को लगाया करें। अरे या दुनियादारी है, बेरा नी के कहंदी, के किसी का मुंह तो कोनी पकड़या जाओ उस्या। थारी बात कोनी खत्म होंदी माँ, ठीक सै, मैं चालूं अड़े ते। ले भाभी, गिलास दे। चाय बना दे इन खातर। चाय बनाऊं। आ देख, इसने तो कहंदे भी अच्छे कोनी लागदे। लोग दुनिया के देख के ना, अगर करने आके मैं कर बैठी तो फिर के करोगे? ना बेटी, इसी तो क्यों सोचे, न्यू है, सोचां तो इसका भला है कि हर एक दिन इसने मानना पड़ेगा। आस्ते आस्ते मान जाएगी मौसी, इतने को है ना। हाँ, जा, बतला ले तू। हाँ, बतला ले, ले जा। चल ठीक, मैं समझा। पुष्पा। हाँ भाभी। भाभी, क्यों मन्ने मजबूर कर रहे हो? मजबूर ना करे, मैं तेरे पाँव पकड़ूं। मेरे बार क्यों पकड़े है? हम तो तेरी भलाई खातर कहवां हां, हम तेरा बुरा थोड़ी सोचां हां। Our new देख ना, मौसा, मौसी, तेरा भाई, मैं तेरे तै किमें समझावां हां, तेरी भलाई खातर है। मैं कोनी ब्याह करवाना चाहती भाभी, मैं मेरे माँ बाप ने कोनी छोड़ना चाहती। मन्ने बार बार ना कुहाओ या बात। मैं ये चाहूँ बस मैं इनके गैल खुश हूँ, मन्ने मजबूर ना करो। तन्ने इनकी खुशी दिखे, तन्ने अपनी खुशी कोनी दिखदी? या जिंदगी ना पहाड़ बरगी है, नू ना कटे। एक जीवन साथी की जरूरत है तन्ने। भाभी, मन्ने तो मेरा जीवन साथी मिल जाएगा, उनने बेटा कड़े ते मिलेगा? अर मेरे में ना उनने अपना बेटा दिखे है। भाभी, हाथ जोड़ूं तेरे आगे, मजबूर ना करे मेरे ते। पुष्पा, मानां हां, उनने तेरे में अपना बेटा दिखे है, लेकिन हमने तेरी आने वाली जिंदगी दिखे है। अगर कल ने उनके किमें हो गया, तो तेरा क्या होगा? तेरा सहारा कौन बनेगा? तू अपनी जिंदगी नू खराब ना करे, किमें ना किमें सोच ले। भाभी, जो मन्ने फैसला सोच रख्या है ना, वो थम बनन तो कोनी देंदे। के फैसला सोच रखा? तू मन्ने बता, मैं दूंगी तेरा साथ, अगर तेरा फैसला सही होगा तो। भाभी, तो सुन ले फिर मेरा फैसला। ये मेरे धर्म के माँ बाप है और इनका बेटा तो भगवान ने छोड़या नहीं, मन्ने ये फर्ज निभा लेन दे। ठीक है पुष्पा, अगर तेरा यो ही फैसला है ना, तो मैं तेरे गैल ही खड़ी हूँ, लेकिन मैं ये बात बताऊँ तेरे तै, कल म्हारी नाड़ नीची ना होण दिए, कदे कल किमें गलत कदम ठा जावे, नू कुहा जावे। ना भाभी, इसा ना सोचे मेरे बारे में, मैं इसी कोनी। इसा सोचदी ने तो मैं ब्याह करवा लेंदी कदे की, कह के ना थमने। और मेरे बारे में इसा ना सोचे। ठीक है पुष्पा, अगर तेरा यो आखिरी फैसला है ना, तो मैं आगे तक किसी ने किमें भी कोनी कहने दूँ तेरे तै। तू अपने सासू ससुरा की सेवा कर, अर इस घर में खुशी तै रह तू। बस भाभी, तेरे तै एक ए विनती है, इनका सारा का मुंह तै नी, बस मेरा यो जिक्रा छुड़वा दे ब्याह का। मेरा लास्ट भी यो ही फैसला है और पहला भी यो ही फैसला है। ठीक सै, अगर तेरा यो ही फैसला है ना, हाँ। तो नू दुखी नहीं रहेगी, खुशी खुशी रहा कर। ठीक है। क्यों इन्हें भी हौसला मिल्या रहे, है ना? तो ये किसके सहारा जिंदगी काटेंगे? ना, ठीक सै भाभी। ठीक सै, बना ला चाय तू। हाँ, ठीक है भाभी, मैं बना लूंगी। अक मैं बनाऊं चाय? ना, मैं बना लूंगी भाभी, तू बैठ जा, उठ जा। ठीक सै। आए पुष्पा, चा ले आई? हाँ बाबू, चा ले आई। आए पुष्पा। हाँ बाबू। बेटी, तन्ने यो के फैसला लिया है? बावली, एक बार और ठंडे दिमाग तै सोच ले। जिंदगी है ना, न्यू नहीं कट्या करदी। हम तो चार दिन के मेहमान सां इस दुनिया में, फिर चालदे बणांगे। अर बावली, पाछे तन्ने कौन आड़ै पैर टेकण देगा इस घर में? बाबू, मैं ना थारा बेटा नहीं, बेटी बनकर रहना चाहूँ हूँ। थारा चरणां में रहना चाहूँ बाबू, अपने आप तै अलग ना करो मन्ने। और जो मन्ने फैसला लिया है ना, बहुत घणा सोच समझ के लिया है। ए बेटी, तन्ने सोच समझ के तो ना लिया बावली यो फैसला। म्हारे चरण तो चार दिन के हैं, बताण तै लाग रहा। और देख, न्यू कहा करें, लुगाई का तो भी बोझा बोझा बैरी हो है, और सिर पर माणस नहीं होना, उस लुगाई ने जो सही रास्ता चल रही है ना, तो भी लोग गलत बतावेंगे और गलत नजर तै देखेंगे। न्यू कुकर बतावेंगे बाबू मन्ने गलत, जब थारा सर पै हाथ रहा मेरे, अपनी बेटी की तरियां मानन लाग रहे हो तम। अर बाबू, मेरा तो यो ही कहना है, देख, मन्ने ना अपने आप तै अलग ना करो, क्योंकि मैं थारे गेल्या रहना चाहूँ और मैं बहुत खुश हूँ। भगवान ने एक की ना सुनी तो दूसरी के सुनेगा बाबू? न्यू कहा करें, आए था और गाम नहीं बण्या करता। अर हम कित दूर हो जावांगे तेरे तै? बावली, तू अपना घर बसा लेगी, फिर भी आती रहिए, हम जीवां हां। इतना तो तन्ने इस घर में बड़न तै कोई नाटै नहीं गा। अर आगे की, आगे देखी जागी बेटी। बाबू, तम मन्ने क्यों मजबूर करण लाग रहे हो? मैं थारा पैरां कै हाथ लगा के कहूँ बाबू, मन्ने मजबूर ना करो बार बार। मैं एक एक बात कह के ना बाबू। बेटी कदे बाप के पायां कै हाथ नहीं लगाया करती। बाकी मैं तो तन्ने समझाऊं पुष्पा, इब भी टाइम है। बाबू, बार बार मैं एक एक बात ना बोल्या करो तुम। तेरा बेटा मेरे दिल में बस रहा है और मैं उसने भुलाना कोनी चाहती बाबू, कोनी भुलाना चाहती मैं। पुष्पा, तू भुलाना कोनी चाहती, तेरी बात सही सै, पर बेटी, जो चीज चली गई ना, वा याद रखण में भी कोई फायदा नहीं होता। याद वो रखा जाया करे, आज नहीं तो कल उल्टा आ जा। हैं? और उस घर का एड़ा आज ताईं कोई उल्टा आया है? मेरे खातर कोनी मर रहा बाबू, वो थारे खातर मर रहा होगा, मेरे तो दिल में बस रहा है। और बस मैं अपने दिल में बसाना चाहूँ उसने, मैं काढना कोनी चाहती बाबू। रोवा ना तू, जा, ले जा। बाकी तन्ने जो फैसला लिया ना, मेरे हिसाब तै गलत है, तेरे हिसाब तै सही है, तो ठीक सै बेटी, हम तो तेरी खुशी में खुश सां। बोल, या बहू भी आच्छी जिद करे बैठी है। अरे माना, या एक संस्कारी बहू होण का फर्ज निभाण लाग रही है, पर वो फर्ज निभावेगी कितने दिन? अर लोग हमने ताने मारेंगे, वह न्यारी। सुणै है के? उरै आ एक बार। आऊं हूँ, थोड़ा काम रह रहा, पहले यू कर आऊं। के बेरा, तेरा तो सारा दिन काम ही कोन सिमटै है। आ जा, मैं भी किमे जरूरी काम ही बुलाऊं। बेरा ना के जरूरी काम हो गया, बता। बैठ जा। काम ना करण दिए। एक बात बता, दो दिन हो गए मन्ने तेरे तै पूछते ने, तेरी और पुष्पा की के बात हुई है? तू मन्ने बताण क्यों ना लाग रही? के बात होवा थी? अर थमने नू बेरा है, वो अपनी जिंदगी में खुश है, क्यों उसके पीछे पड़ रहे हो? रहने दो ना उसने खुश। मन्ने भी दिखण लाग रही है कितनी खुश है वा। नू तो मन्ने भी बेरा है, दुखी सै वा, पर बेरा है, वो अपने सासू ससुरा ने ना खोणा चाहती। मन्ने बेरा सै वा के चाहवै सै। बेबे मेरी सै वा, ठीक सै, बचपन तै उसके गेल रहे। बेबे तेरी है ना, नणद मेरी भी सै वा, मन्ने भरोसा है मेरी नणद पे। वा अपनी जिद की घणी पक्की सै, वा खुद तो खुश रहवै कोनी अर गेला हमने भी उजाड़ेगी। उसने वो काम करना है। क्यों, थारा के बिगाड़ दिया उसने? और के, गयां की इज्जत भी तो कोन राखी। उसने सोचना चाहिए था, देख भाई भाभी आए सै, कम से कम सोच के रहा है वा। तो ले। सोच के रहा है वा। स्याणा, एक बात बता, मौसा मौसी ने अपना बेटा तो खो दिया, अगर कल ने बहू ने भी खो देंगे तो फिर क्यां का सहारा जीवेंगे वो? अच्छा, चल भूंडली सोच की चाल, अगर वा किते पैर ठागी अर उनकी इज्जत खो दी फेर? सोच समझ कै बोल ले, बाहण है वा थारी। मन्नै भी बेरा बाहण सै, मैं भी मजबूर हूँ ये चीज बोलण नै। मजबूर कोनी था। उस ताईं अच्छी शिक्षा तो दे के कोनी आई, उसके गेला और खड़ी होगी, हाँ मैं तेरे साथ सूं। उन्नै न्यू कह दूं, गोली खा के नै मर जा, फेर ठीक हो जाएगा? हाँ, मर जा, मर ए जांदी तो म्हारा पैंडा कोनी छूट जांदा। इब ना इन्नै के छोड़े, ना इन्नै के छोड़े। थम तो ना छोड़े उन्नै किते के, लेकिन उस पर न्यू बेरा के बीत री बेचारी पर, घर आला खोया उन्नै अपणा। उसनै सोचणी चाहिए, बड्डी होके बालकां जिसी हरकत कर रही है। अगर माँ बाप होंदे ना तो मन्नै इतनी सोचण की जरूरत कोनी पड़दी। थमनै सोचण की जरूरत कोनी, जो भी फैसला लिया है ना, सोचे समझ कै लिया है उसनै, अर उसका फैसला गलत ना है, मैं उसकै गेला खड़ी सूं। सही है, तू तो गेल खड़ी ही रही है, किमे वा अर किमे तू, बीच में फंस गया मैं। इब मैं न्यू कहूँ हूँ, छोरी नै आगे ब्याह के बारे में टोक भी ना दियो। तो के कहवां, उड़े बैठी रह, उननै भी गाल दुआई जा, हमनै भी गाल दुआई जा। उसका घर कोनी? छोटी सी सोच कै देख, अगर उसका धणी जिंदा होंदा, फेर भी तो रोवा रोवा उड़ी। धणी जिंदा होंदा, जिंदा कोनी ना इब, वा तो सोच ले तू। एक छोरी का संसार ओड़े तै ही होवै है, अगर उसका लोग जिंदा है तो ससुराल में उसकी जगह है, ना तो है ही कोनी। तो जगह तो फेर वो मर गया तो आगे भी तो और भी बणाई जा सकै है। या सोच थारी है, तेरी बाहण की या सोच कोनी। हाँ, सही है, म्हारी सोच सै, सही कहण लाग रही सै। उसनै अच्छी शिक्षा तो दे के कोनी आई, उल्टा उसनै बढ़ावा और दे आई। ठीक सै, कोई बात कोनी, आड़े इन करै। मन्नै शिक्षा देण की जरूरत कोनी, उसमें भी दिमाग सै, सोच सकै है वो अपणे बारे में। हाँ, ठीक सै, वा तो सोच ही सकै है। कर लूँ मैं काम जाके नै, तेरी या महाभारत खत्म होगी तो। ठीक सै, मेरी तो महाभारत ए दिखै है। कदे न कदे काले पोते जांगे ना, जिद या महाभारत कोनी दिखेगी तन्नै। जो थारा दिमाग सै ना, उस दिमाग तै तो मैं पहलां खेल ली। हाँ, दिमाग गेले खेल ली है, मेरी सोच गेले तो कोनी खेली तू। अमित, अमित। हाँ अंकुश, बोल भाई। किसा उदास बैठ्या है? अरे उदास के बैठ्या हूँ, मेरी तो जिंदगी पिंजरा में कैद पक्षी वर्गी हो रही है बस। क्यां तै? के करूं भाई, जो बड़े थे वो तो छोटे बन रहे हैं, जो छोटे हैं उनकी कोई मानदा ही कोनी। न्यू क्यूकर बोलै तू, मानदा कोनी? भाभी गेला रोला ग्या के? ना रे, भाभी गेला के रोला होता। तन्नै बेरा ही है बेबे आली का चिंता का तो। ले वा तो बणदी भाई, बणदी। इब के हो बात? अर तन्नै मैं बता के भी के करूंगा भाई, जब बेबे ना समझदी, वा बड़ी होगी, अर तू तो फिर भी छोटा है, तन्नै तो बताऊं भी के। हाँ भाई अंकुश, तू बता के कहो था? भाई, मैं तो न्यू कहूँ था, कॉलेज के एडमिशन शुरू हो रहे है और उसकी फीस भरनी है। तो भरवा देंगे भाई, तसल्ली तो कर ले, कितनी फीस है? ठीक है, मैं एक साल की कट्ठी भरनी है, न्यू तो फिर। कट्ठी तो भरनी है, कितनी लागे है, 10,000 लागे, 15,000 लागे, वा तसल्ली भी तो जरूरी है। वा तो ले, मैं पूछ के बता दूंगा। ठीक सै, पूछ के बता दिए। हाँ। और लास्ट डेट कद है, बता दे। लास्ट डेट 13 है। अच्छा, 13 तारीख सै के? 13 के तो इबे घणे दिन पड़े हैं, आराम तै बताइए तसल्ली करके। ना, बता दूंगा तो मैं। और देख लिए इबकी बार, फिर कदे न्यू कह, इतनी रहगी, इतनी रहगी, एक बार में ही करवा लिए भाई, बार बार में रुपये नहीं दिए जाएंगे। ना ठीक है, कट्ठी कर भर दिए। और गेल गेल उस पास आला भी करवा लिए। वो तो आपे बना के दे देंगे पास तो। आपे कोनी बना के देंदे। वो कागज से भरने होवै सै, वो मैं सारे फिल कराए दूंगा। हाँ, तो बस करवा लिए भाई। हाँ। और मैं तो न्यू कहूँ, तू इन चिंता तै दूर रह, आपकी पढ़ाई में ध्यान दे ले, कम से कम तू तो किमे लाग जाएगा पढ़ लिख के। ले भाई, घर में बात होगी तो थोड़ी बहुत तो टेंशन हो जाया करे। अरे वा टेंशन म्हारे पे पड़ी रहण दे, तू अपने पढ़ाई में ध्यान दे। ना, पढ़ाई पे भी पूरा फोकस कर रहा हूँ मैं। अच्छा। ठीक है, ले फिर मैं जाया हूँ नीचे। माँ, के बात? उदास सी क्यूकर हो रही है? क्यों नहीं बेटी? क्या हो गया माँ? हाँ, हो गया के? भगवान ने तो अपने गेल करे दी थी पुष्पा। हैं? कसर लुगाइयां ने भी कोनी छोड़ी। के बात होगी माँ? के कह दी? किस लुगाई ने किमे कह दिया? कहवैं तो रोज ए हैं बेटी, फिर आज हद ए पार कर दी। अच्छा। रामफल के छोरे की बहू का छोरा हो रहा ना, हाँ। वो रामफल की बहू बाहर आगे बैठी थी। अच्छा। मैं बोली, हाँ, चाल तेरे पोते ने देख के आऊंगी। हाँ। मैं 50 रुपये तो कोनी ले रही, फेर दे जाऊंगी। अच्छा। बेरा पड़दी के बोली बेटी। हाँ। न्यू बोली, ना, ना, तू तो आपके नै खाए बैठी है, म्हारे भीतर ना बड़ जिए। पुष्पा, मेरा धरती आसमान एक हो गया बेटी, मन्ने उरे तै आणा मुश्किल हो गया। ए माँ, दुनिया की तो आदत है बोलण की, दुनियादारी कानी ध्यान ना दे तू। आए बेटी, जलदे नै इतना जलाया करें कि जमा ए पूले सरका दे। हाँ, जलदे नै दुगना जलाया करे माँ, दुनिया है या, और दुनिया गोल है, या एक जगह ना टिकती। आए बेटी, आज मेरा बेटा सुरेश होंदा, पोता नहीं तो मेरे पोती होंदी, मैं भी कह देंदी, हैं? अर उसकी के हिम्मत थी, मैं बात मोड़ देंदी बेटी। मेरे पे कोई जवाब कोनी था इस बात का, मैं नीचे नै मुँह करके नै आगी। मन्ने कह्या, ए भगवान, तेरा न्याय है, हैं? तू देखे है, इतने भी दुख ना देवे। माँ, नू ना करे तू, मेरे कानी देख ले, तेरा बेटा गया है, बेटी ना गई, ठीक सै? बेटी, तू तो घणी अच्छी है, तेरे जिसी या दुनिया तो कोनी, या तो मन्ने तान्यां तै मारो जावे है। एक तू ए तो है मेरी, आ के नै धीर बंधा दे। फिर तू नू कह कि तू दूसरा ब्याह कर ले, मैं क्यूकर कर लूँ माँ, तमने क्यूकर छोड़ के चली जाऊँ मैं, हैं? ये सारा खेल तो इसे का है, तू घर में राख राखी हमने। ये क्यां तै जले हैं, मन्ने बेरा है इनके के मन में है, हैं? इनके मन में के के विचार चाले जावे। देख ले माँ, तू ही। हाँ। बेटी, मन्ने इतना सोच्या भी कोनी था, इतने माड़े दिन आवैंगे। ए रामफल की बहू तो मेरी धर्म की बेबे बणन नै हो रही थी, अर आज उसने इतना बड्डा बोल कह्या, पुष्पा, मेरे पै सुण्या कोनी गया। माँ, आजकल कोई भाई कोनी, कोई भाण कोनी। आए, खुशी में ना आओ, खुशी में ना बतलाओ। आए, दो बोल दुख में ठंडे कह दे नै, सुथरे बतलाए नै, काळजा ठंडा हो जाए, दुख तो बटाया तै बट जे बेटी, जे कोई बटावे। हाँ? माँ, सारे तेरे मेरे बरगे थोड़ी ना है, उनकी सोच आपां क्यूकर बदल सकां हां? वे आपां नै देख के राजी नहीं है। तू नू बता, के जोर चल रहा है? आए, अपनी तो दुनिया उजड़ गई थी, फिर घाट इब इस दुनिया नै औरां नै भी कोनी घाली, हैं? एक तू है बेटी, अर एक बाहर के हैं, जाण दे, तू भी कह दे रे माँ, मैं क्यों रहूं? तू है इन कर्मां जोगी, तन्ने कहवेंगी लुगाई, हैं? माँ, तू उन कानी ध्यान ना दे, तू मेरे कानी ध्यान दे। बेटी, सोच। मैं तन्ने हाथ जोड़ के नुए कहूँ हूँ, देख, मैं तेरी बेटी, तू मेरी माँ, आपां नै राजी राजी रहणा अपणे घर में, आपां किमे करे जावां थी, अर दुनिया के तो बोल आपां बंद नहीं कर सकते, बोलण दे। ए बेटी, आड़े लाग गया काळजे में, जद मैं सुणूं हूँ। चल, खड़ी हो, चल। ज्यादा घणा ना सोचे, किमे सोचेगी तो बीमार हो जाएगी। इब ना गेड़का बेटी, आजा, ना गेड़का ये। ये कह रहा हूँ माँ, भाज के एक बार। ना, रहण दे, आजा मेरे खातर एक घूंट चा की बना दे, मैं तोड़ डालूंगी। चल तो माँ, चल। क्या हो गया? किमे गलत गलत खा लिया के तन्ने? ना, ना। तो फिर? गलत ना खाया। तो क्या हो गया? खुशी की बात है यादव। खुशी की बात है? थम पापा बनने वाले हो, अर मैं माँ। अच्छा, पापा बनने वाला हूँ। ले, फिर तो पुष्पा ने बताऊं फोन करके, मेरी बेबे घणी के करण लाग रहे हो? तो बताने तो लाग रहा हूँ। ना, ना। क्यां तै, या तो खुशी की बात सै, और खुशी की बात लुकोया थोड़ी ना करें। या बात ना बता दियो। क्यों ना बता दूं? के चल रहा है तेरे दिमाग में? कुछ ना चल रहा। तो फिर मैं बता लेण दे, ना चल रहा तो। जब एक बार नाट दी, ना बतानी तो ना बतानी। तो मौसा मौसी ने तो बता दूं, देख अपणे माँ बाप कोनी, वे अपणे माँ बाप बरगे हैं, उन तै तो या बात बतानी चाहिए। अच्छा, जब मौसा मौसी ने या बात बेरा लागी, तो पुष्पा ने कोन लागेगी? इतनी बड़ी बात है, वो पुष्पा तै ल्हको लेंगे? बेरा कोन तू किसी बात करण लाग रही है, आज नहीं तो पाछे भी तो बेरा लागणी है। अर बात ने एक दिन लको ले, दो दिन लको ले, नौ नौ महीना थोड़ी ना लकोई राखी जाया करे। कोई ना, जितना होगा ना, लकोवांगे। बस अपने मुंह तै ना बतानी है बात। अपने मुंह तै ना बतानी, तू भी ना बता, मैं भी ना बताऊं, तो बताओगा कौन है? जरूरी है के बतानी? एक आधी बात इसी भी होया करे, लकोनी पड़ जाया करे। लकोया तो वो होया करे जो गलत काम कर रखा हो। कोई ना, न्यू सोच लो, गलत काम सै। लकोण क्यों लाग रही है? किसी और का बालक थोड़ी ना है, अपना बालक सै। फिर से मैं नाटन लाग रही, बेबे तै ना बतानी, बेरा क्यों ना बतानी? एक दिन सरप्राइज देवांगे उसते जाके ना। अच्छा, या बात सोच रही सै तू, पहले बता देंदी। मेरा दिमाग के बेरा कित तै कड़ै घुमवा दिया तन्ने। दिमाग के तो कोन तेरे में, ना सब कुछ आपे नी समझ जांदा, मन्ने बताण की जरूरत ए ना पड़े। ठीक सै, ये तो अंकुश भी राजी हो जाएगा, देख वो भी चाचा बन जाएगा, है ना? उस तै भी ना बताइए। अंकुश तै भी ना बताऊं? तन्ने बेरा, उसमें इतना भी दिमाग कोनी, बालक सै वो, फट देणी फोन बढ़ा देगा सारा को। तो उस तै तो बेरा लागे बिना थोड़ी ना रहेगी, आड़े रहवे वो, किते बाहर कोन रहंदा। चल ठीक है, बता दिए, फिर उससे नू कह दिए, अब पुष्पा धोरै फोन नहीं करे बस। ठीक सै, कोनी करेगा। अरे मैं न्यू कहूँ, इब तू ध्यान राखिए, काम कुम तो मैं करवा दिया करूंगा। अरे सारा मैं बीमार थोड़ी हूँ। तो फिर बीमार तो कोनी, परहेज भी होया करे इसमें। किमे परहेज ना है, डॉक्टर कै थोड़ी गई जो ना परहेज दे दियो। तो इसमें ना घाम घूम में कोनी हांडणा होंदा, और किते खड्डा खाडा में पैर पूर आ गया, पड़ पड़ गई तो बालक कै दिक्कत होगी, तन्ने कोनी बेरा। कोई ना, मैं अपना ध्यान आपे राख लूंगी। हाँ, दिखे है मन्ने, कुकर राख लेगी, मन्ने ही ध्यान राखना पड़ेगा। भारी भूरी काम ना करूंगी, वो थाम कर लियो, जो हल्का फुल्का है वो तो करण दियो। ठीक सै, चल, इब तू जाके रेस्ट कर ले। और पहले यो मुंह धो ले एक बार और, देखिए सारा उल्टी तै सन्या खड़ा है। किन्ने भी गया। कित जा था? अरे एक बार मनफूल कन गया था। हाँ। वो बाड़ी बूझ के आया था, गलड़ी में उनका बढ़िया बीज नहीं था। हाँ। तगड़ी बाड़ी उतरी थी। फिर? तो आपने भी लिया बाड़ी का बीज है। मेरी बात सुनेगा? ले तेरी। खेती पण अपना पे बनदी कोन, छोड़ दे। ले, और कौन करेगा? अपनी खेती तो आपां ने करनी पड़ेगी। क्यों करनी पड़ेगी? बनदी ए कोनी। सुरेश था जद कर लेंदे। इब बता, ना तो इसने एकली में छोड़ सकां घरां, ना इसने गेल ले जा सकां, उड़े कुकर काम करवावांगे, हैं? तो खेती करेगा कौन? एकला दुखी होया रहेगा। एकला तो के, मैं फिर? सोचा मजदूर मजदूर करवा लेंदे। मजदूर, कोई मजदूर कहे कोन लागे, पीसे लागेंगे घणे, काम करेंगे थोड़ा, वो है फिर रोज का खसमाना रहेगा, कुछ होया ही कोनी, होया ही कोनी। हैं? न्यू कह देंगे, छोरा था ना, इतना तक करी खेती। अरे इब देख, क्यूकर ना ऊपर ना मुंह हो रहा है, इब खेती बांटन दे दी। कहण आळ्यां का स्याणा कोनी मुंह पकड़या जांदा। कहण आळे तो बेरा नी के के कहवै हैं, उनकी सारी तो सुणां ना तो 6 मिनट में मर जावां। ले, न्यू मरया थोड़ी जाया करे। फेर या तो खेती ए ठेका द्यां हां, इब कोनी बणदी, के करां? ठेके नै देवांगे, बैठे बैठे के करांगे? खाली दिमाग शैतान का घर, दिमाग में और उल्टी सीधी बात आवैंगी। इसतै अच्छा खेत में जावांगे, दो घड़ी टाइम पास होगा। मैं तो तन्ने न्यू कहूँ, जब टाइम पास करना है तो एक खोलड़ी और ले ले, बरसीन बो लिए, बस इतनी के ज्वार बो ले और भैंस का कर लिया। जब तन्ने खेत में जाना है, बाकी ना तो बाड़ी की खोदली लिकड़ै, ना कणक कटै, ना रात्या ना पाणी लागै, ना रुखाली हो सकै। एक आधा किल्ला बो लेंदे गाम सार आळा। हैं? वो ही लुआड़ राखना, फिर वो ही संकट है। मैं कहूँ माणस पहली ए तेरी जान दुखी और ना करे, के रह रहा है, बस हांडदे फिरदे दिखां, काम कोनी बनता है इबे। तो फिर भैंस का क्यूकर कर लेगी? ये ऊपर तो न्यू कहा एक भैंस और बांध दे। फिर भैंस का तो तम ही कहो, मैं जद कहूँ, हैं? बोले, टाइम पास, टाइम पास ना होण लाग रहा, टाइम पास। अरे, फिर भी फर्क हो है, आदमी काम करता रहे ना, तो हाँ। आदमी का दिमाग 100 ढाल बदला है। 100 ढाल आदमी तो कोनी रहे, बूढ़े हो गए, हैं? ठीक। करण आला तो राम ने प्यारा होया। इब के करां, न्यू है, मरया तो जांदा कोनी, कसर किमे रह री कोनी, वे टुकड़ा ना खावां तो भूख लागे है। दो टेमां की एक टेम खावां, काम कर लेगा? सारी हाण ये बात दिमाग में नहीं रखा करते। दिमाग जो काल चला गया ना, हाँ। उसने भूल जाना चाहिए। ठीक है? क्यों? अपनी किस्मत में भगवान ने न्यू लिख रखी थी। पड़ोसियां का था, अक किते तै ठा के ल्याया था, हैं? लुकोवे ना बातां ने, मुंह पर तो बात तेरे भी ये रवे है। फिर मैं कह के सुना दूं, तू कहंदा कोई नहीं। कह के सुनाने की कौन सी बात सै इसमें? और हैं? मैं न्यू कहूँ, और रामफल का छोरा आया था, our new कह था, ताई तम ठेके नै किल्ले देओ ने, तो म्हारे धोरे हमने पूछ के दियो। मैं बोली, भाई, मैं तेरे ताऊ ने पूछूंगी, अर मैं तो, मन्ने पक्की ये सलाह करा के दी। रामफल आला ने किल्ले दे के नाश करवाना है के? क्यों? आप आले का तो कोनी हो रहा। ढंग तै खेती ना करदे, वो दूसरे के किल्ले संभालते कोनी। क्यों कोनी संभाले है ना? उन में के वो जमाए बंजड़ बनावेंगे, किमे कमावेंगे तो ले लेंगे। शेरां आले बो रखे थे, देख ले क्या हाल हो रहा है। न्यूले बड़े मुश्किल तै सुधारे हमने, ये तो बड़े निखट्टू, ना तो टेम पर बांध दे, ना बात, देश में ना गाड़ंगा हो जाए। तो फिर एक साल इनने ठेका दे के देख ल्यांगे, ढंग तै ना बीजे, ना ढंग तै इनने खेती करी, तो अगली साल और किसे ने ठेका दे देंगे। हाँ, ठेका के रुपये दे देंगे टाइम पे ये। क्यों कोन देंगे स्याणा? इसे तो ये बेबुद्धे कोनी के किसी के खा का मरे, गाम में रहे, लेट सेट हो जाया करे आदमी का। हैं? इनका लेट सेट दूसरी ढाल का सै, अर तन्नै भी बेरा इस बात का, अर फिर भी कुआड़ में आंगली दिवाण लाग रही है। तो जब ठेके देणे हैं, तो कोई ढंग का आदमी दे देंगे। तो दे दे, मन्ने के उसकी पक्की हाँ भर ली, मन्ने न्यू कहा था भाई तेरे ताऊ ने पूछूंगी। बेरा ना, तू तो इस तरह बात करण लाग रही है, जणो पक्की करी बैठी हो उसते। ना, मन्ने पक्की कोनी, तेरे ते भी ना कोई बात पक्की करी है, इतनी बड्डी तो मैं करूँ ही क्यों थी? ये किल्ल्यां की बात है, रपियां की बात है। इब एकली उनका न कह दूं, हाँ भाई, तो हम बोलिए तो वाए तेरे लिए बात, रपिये किस पे ल्यांगे? ठीक सै ले। हैं? और शहर आले कौन ले रहा हूँ, ना दे दे फिर, है? हाँ, वो तो आपके ठेकन दे रहे हैं। ये भगवान है। कोई तो सनंद वाला आदमी होगा ना, नगद रुपये देगा, उसने किल्ले ठेकन देंगे। तो स्याणा, अपने पे तो खेती बने कोनी, ना मैं तन्ने करण दूं, ठीक है? वो ना मरणा मारे के दो दिन की जिंदगी है, ये काट ले, घरां बैठ के काट ले अपना। जिंदगी तो काटनी है, फिर? एक जी थोड़ी जागी। फिर? इस बात का तो मन्ने भी बेरा है। या बहू भी कुरण कुरण करे जा, मेरे बाबू खेत में जा माँ, मेरे बाबू काम करे माँ, इब के हिम्मत रह रही है माँ। फिर? बहू ने तो तू याद दवा देंदी होगी कि मैं तेरी चांच बंद नहीं रहंदी। ले। या बहू के मैं भूलन है, तो तू ना भूलन दिए। हे भगवान। ठीक है। मैं तो न्यू कहूँ, मैं तो इब छिक ली, राम मन्ने ठा ले, मैं बहुत दुख पा ली। हाँ, तू और तकाजा कर, इसी सहज मौत ना आवे इब। तो तकाजा तो और करूँ के मैं? इसे फालतू आदमी की जरूरत ना है भगवान ने, उन्हें भी बढ़िया बढ़िया माणसां की जरूरत है। हाँ, या तो बात तेरी है, सही है, बढ़िया की जरूरत। तू इसी समझाण आली है, तू इस बहू ने सुथरी समझा दे ना, मन्ने तो समझा दे, अर किल्ले ठेकन भी दे दूंगा। हाँ। हैं? बहू ने कौन सी माड़ी समझाऊं मैं, बता, हैं? माँ की ढाल समझावे इसी होंदी ना, बहू ने समझा के राख राखी, बहू ने आपका मन समझा रख्या है, अर बहू सुथरी ढाल रवे है, नी देश गेले बन रही है, छोड़ के भाजे हैं, अर ना सासू सुसरे राखें, धक्के मार दिया, अर कह दे, तन्ने क्यां का सारा राखां, म्हारी ए नी बनदी तो किसे की कोनी बनदी। अरे बने सै, फिर? बनता कौन नाटदा? और मैं कहूँ था, इस बहू ने तू सुथरी ढाल समझा दे बैठा के, अपना घर बसा ले, बावली। देख, आपां इसकी जिंदगी खराब करण लाग रहे हैं ना, भगवान देखे सै, न्यू सोचा देख, किसा सताप कर रख्या है। यो वो है भगवान है ना, जो इसकी हंसदी खेलदी जिंदगी में आग लगा दी, वो ही होगा यो। अरे इसे भगवान तो फिर कहूँ मैं, सुन लेगा, जब तो सुनी नहीं, सुन लेगा। मैं तो बतेरी कहूँ हूँ, या कोनी मानदी। अर देख स्याणा, धक्के मेरे पे दिए कोन जांदे, छोड़ के या जांदी कोनी। अपनी नजर में गलत हो रहा है, के बेरा उसकी नजर में सही हो रहा हो तो। आदमी अपने कर्मां में लिखवा के ल्यावे है, और जो कर्मां में लिख रखे हैं, वो भोगने पड़या करे। फिर इब आगले कर्म दिखे के, के बेरा इसना आड़े सुख हो, आड़े खुशी हो, आगे का बेरा तो कोनी पटदा। जिसा सुख सै ना, वो तो उसके भीतरले ने बेरा है, किस तरियां दिन काट रही है वा। वो तो मन्ने भी बेरा है, तन्ने भी बेरा है। फिर करां के, किमे जोर चाले है, सहारा है, हैं? किते तांदा हो, गार माटी का बनता हो तो मैं ही बना लूं। बावली जो रही है, बता, म्हारा दुख अपने सर लिए पड़ी है। तो फिर इसे न कहे है समझदार है, और दो माँ बाप की बेटी। हैं? होली। बतेरी देखी है दुनिया में, पाछा मुड़ के भी कोन देखे, लाश पर टिप जा लुगाई तो। होण ना तो बेरा ना के के हो जाए, मैं न्यू ना कहंदा। फिर? बहू बढ़िया कोनी, बहू बढ़िया सै, लायक सै। लायक रवे, बढ़िया रवे, माँ बापां की सेवा करके दिखावे, उसने ये समाज करण नहीं देंदा। हैं? समाज सौ सौ बात बनावे है लुगाई, सौ सौ बात बनावे, पाछे ते भी सपर, सपर, सपर किते जा लूं गाल में, सपर, सपर, सपर। मेरा पर बस एक उनका गेला माथा तो मारया कोन जांदा। समाज की मैं कोन कहंदा। हैं? ये लुगाई कोनी जीणती घणी तो। ये लुगाइयां मुंह बंद नहीं करया जा। बात होगी कुत्त्यां की और करेंगे धणियां की। हाँ। ठीक है। फिर ये बात वो करया कर ना स्याणा, जो सी बेहुदी हो, जिसका अलगा कालजा हो, जिसमें के दुख कोन जा रहे हो, दुख वाली लुगाई ये बात नहीं करेगी। दूसरा की वा कह नहीं करे, खुद का लागे एक में और दूसरा लागे भी। हाँ। तो वा बन रही है। ठीक सै, जिसका लागे है ना, उसने बेरा लागे है, दुख के चीज हो है। जा करया, किल्ल्यां आली बात करके आंदा तो करया, अर सलाह बीजण की तो करिए ना। इबे बहुत गाम पड़या, बहुत आओगे पूछण ना भाई, किल्ले आपने दे दे, ठीक है? मैं तो बोंड की कर रहा था, ठीक सै, वो बुझ जाएगा तो बतावांगे। अगला जाके न्यू बात करूंगा ना, अगला 2 रुपये घाट लाओगा, जणू इसने देने हैं किल्ले। इब जिक्र आ गया ना, रामफल का छोरा सारा कर देगा। सारा कर देगा, हाँ। तो किल्ले भी दिए जाएंगे। दिए जाएंगे। ठीक सै। तू आप बोण की कोशिश ना करिए, ठीक है? ठीक सै, कोनी करता। खाओगा, चाय बना। अच्छा, ही घूंट बना लेना, और ही रोटी। ठीक है। को रोटियां ही भूख ना। ले, आज तो भाभी तै बात करां, घणे ही दिन हो गए, बात कोनी करी। हेलो। हेलो। राम राम भाभी। राम राम पुष्पा। और ठीक सै भाभी? मैं तो ठीक हूँ, तू भी ठीक सै के? हाँ, ठीक सूं भाभी, मैं भी। भाभी। हाँ। मेरा ना तेरे तै मिलण नै जी कर रहा था, मिलण आ जा ना। मिलण आ जाऊं पुष्पा? आए। हाँ। पुष्पा, घर का ही काम इतना हो जा है, टाइम ही ना लागदा। अर फिर मेरे मामा की छोरी का ब्याह है, मन्नै उड़ै भी जाणा है। भाभी, मैं तो तन्नै मेरे धोरै आण खातर कहूँ ना, जब तक कदे तो तेरी बुआ की छोरी का ब्याह, कदे तेरे मामा की छोरी का ब्याह, कोई बात कोनी, ब्याह होगा जब चली जाइए, एक बार तो आ जा मेरे तै मिलण खातर तू। पुष्पा, नू देख, मैं उनकी छोरी हूँ, अर छोरी नै तो 10-15 दिन पहला बुलाया करै, क्यूकर आ जाऊं तेरे धोरै? अरे भाभी, क्यूकर ना क्यूकर टाइम काढ़ के आ जा ना, मेरा कसूता मिलण नै जी कर रहा है, मेरा मन ना कसूता उदास हो रहा है। तो बेरा नहीं। तू एक काम कर, तेरे भाई नै भेज दूं। भाई नै रहण दे भाभी, तू आ जा, तेरे तै मिलण नै जी कर रहा है मेरा। पुष्पा, जी तो मेरा भी कर रहा है, फिर के करूं, टाइम तो कोनी मेरे धोरै। अरे भाभी, आ जा ना, तब मिलण खातर जमा भी टाइम कोनी तेरे धोरै। के मन्नै के बुरा कर दिया इसा, अक मेरा फैसला सही ना लाग्या थमनै? नहीं पुष्पा, या बात तो कोनी, मन्नै कद कह दिया तेरा फैसला गलत है? तो फिर भाभी, मन्नै तो न्यू लाग्गै है अक मन्नै फैसला गलत ले लिया हो, जां तै बहाने मारती हो, ना मिलण नै जी करता हो तेरा। ना पुष्पा, यो तेरी सोच का फर्क सै। ठीक सै भाभी, देख ले, मन तो उदास हो रहा था, जां तै तेरी याद आ गई, मैं खाली बुला लूं भाभी नै मिलण खातर। कोई ना, तू काली ना मानै, मैं तेरे भाई नै कहूँ, वो मिल जावैगा अगर। भाई नै भेजेगी? हाँ। तू ना आवै? पुष्पा, मन्नै घर नै जाणा भी तो जरूरी है। ठीक सै भाभी, चल तेरी मर्जी है, ले। भाई नै भेजै तो भाई नै भेज दे, ना तो रहण दे। हाँ, तू माड़ा माड़ा मन तै बात ना करै, मन्नै टाइम लागदे ना, मैं पक्का आऊंगी। तन्नै ना लगे टाइम भाभी, मन्नै बेरा है। ठीक सै, ले चल, कर ले काम। ठीक है पुष्पा। देख, मेरी भाभी भी क्यूकर रंग बदल रही है। मन्नै ना लगे मेरे तै मिलण आवेगी के कदे। किस तरह उदास बैठी है? पुष्पा का फोन आया था। तो के हो गया? पुष्पा ठीक कोनी? वा तो ठीक सै। फिर के हो गया? मिलण खातर कह थी, दो तीन बार फोन आ लिया उसका, अक भाभी मिल जा, घणा जी कर रहा है। फिर चली जा, अच्छी बात सै, छोरी का जी करे तो जाया। क्यूकर चली जाऊं? उसनै हकीकत का बेरा कोनी लाग जावैगा? हकीकत का बेरा लाग जावैगा तो बात भी तो तन्नै ही छुपाई है। तो फिर के हो गया, जब इतनी छुप रही है, थोड़े दिन और सही, कुछ तो दिन चले गए। ठीक। ये भी चले जांगे नुए। ठीक सै, तू दिन न्यूए काढ़े जाइए, उसके मन पै के बीतदी होगी, न्यू तो सोच ले। बेचारी रोज रोज तो वा फोन भी कोन करदी, अर इब बुलाई उस दिन तू नाटगी। पहले ही घणी दुखी रहवै है, इतना और करती होगी नाटक ना। ना, इतनी तो समझदार है वा, दुखी ना होवै। वा भी तो सोचदी होगी भाभी की किमे न किमे मजबूरी रही होगी, एकली हूँ मैं भी, काम करणा है। भाभी, वा तो घणी समझदार है, फिर तन्नै तो समझदारी आली बात कोन करी। क्यां तै? मन्नै इसा के कह दिया? सही तो कहण लाग रहा अंकुश, बात छुपा तो रही है तू, अर झूठ बोलण लाग रही है। जब उसनै बेरा लागेगा ना, मेरे मन नै भी अर उसके मन नै भी बहुते खुशी होवेगी। हाँ, उस खुशी के चक्कर में इतना उसनै दुखी राखिए तू। श्याणा, तू एक काम कर ना, तू जाया पुष्पा कै। हाँ, तू घणी स्याणी, बुलावै तन्नै अर जाऊं मैं। फिर के हो गया? अर मन्नै पुष्पा तै कह दी, अक तेरे भाई नै खंदाऊंगी मैं। अर हाँ, एक बात याद राखिए, उड़ै जाकै नै नू ना कहिए अक वा जाणबूझ कै ना आई, नू कह दिए, मामा की छोरी का ब्याह है उसकी का, उड़ै जावैगी वा। ठीक सै, फिर मेरे पे भी तो बात उठेगी, न्यू भी तो कहवेंगे, के बात, तू कोन बुलाई फिर? तो कह दिए, दिन के दिन चला जाऊंगा मैं, इतनी तो बात लुको सकै है तू। एक झूठ खातर ना 100 झूठ बोलनी पड़या करै, अर वो ही मेरे पे करवाण लाग रही सै तू। तो श्याणा, इब तो ये झूठ बोलने पड़ेंगे। ठीक सै। जब इतनी साथ दे रहे थे मेरा, तो आगे ना दे सकते के? बोल लेंगे, राजी। अंकुश, चल, गाड़ी कर लेंगे, तू भी चल, मैं भी चल, दोनों भाई चल लेंगे। एक जणा से ले जाओ। के ठीक सै? दोनों चल जाएं फिर, के बात होगी? यो भी जाया होगा, बेचारे नै कितने दिन हो गए मिली। फेर दाऊ शक हो जाएगा उसकै। शक के हो जाएगा? इब तो उड़ै चला गया, मैं मामा के ब्याह में चली गई, यो भी गेली चला जाएगा तो उनको कहेगा फिर घर नै कौन संभाले? शाम नै उल्टे आ जाए, कह दे घर डांगरां डूंगरां कर का है। हाँ। मन लगा जी तेरा भी कोन लागदा घर नै। तो एकला बालक का जी लाग्या करे घर में, तू भी तो देख ले ये चीज। फिर मैं रही आड़े, मैं कित जाऊं हूँ? ओ तेरी बातां में आके मैं भूल गया। ठीक सै। हाँ, और ध्यान रखिए, जो बात लुक रही है ना, उसने बाहर ना काढ़ के लाइयो कदे। कोनी बताऊं, वा तो बात ध्यान आप ही रख। तो स्कूल में क्यां तै कोन्या गया? एतवार सै, न्यू तो देख ले। स्कूल में कोनी रे, कॉलेज में जा है। सब किमे भूलदी आण लाग। पढ़ाई तो ओड़ै भी होवै है। के बेरा भाई, कित रहण लग गया दिमाग। ठीक सै, काम कर लूं, थारी बातां में मैं और भी पागल हो जाऊंगी। हाँ, देख ले अंकुश, न्यू कहे मैं थारी बातां में पागल हो जाऊंगी। अरे पुष्पा, न्यू उदास सी क्यां तै बैठी बेटी? ए माँ, के उदास बैठी हूँ। मेरे भाभी कन फोन करया था। हैं? मखा आ जा, दो चार दिन मिलण नै जी कर रहा है मेरा। हैं? साफ नाटगी नै, बोली ना। काम होगा बेटी किमे? काम के होवै था माँ, न्यू कहती मेरे मामा की छोरी का ब्याह है, उड़ै जाणा है मन्नै। बहाने चाहिए, उसने आणा ही कोन्या चाहवै। ब्याह के बहाना होगा बैरण, ब्याह में तो जाया ही करें, कोई बात कोनी, ब्याह में तो जाके आ जाएगी। बेरा नी माँ, के बेरा जी ना करता हो, मेरा फैसला उस दिन गलत लग गया हो उसने। फिर मैं मिला ल्याऊं तन्नै जाके। माँ, तू के मिला के ल्याओगी? हाँ। ले, तू भी कोनी जावै, उसनै टेम कोनी, तो फिर ले, दिमाग के खराब करके बैठगी। कोई बात कोनी। घणा जी कर रहा था माँ, मैंने सोचा दो दिन रह जांदी, मेरे तो रहा कोनी गया। जी तो कर रहा था, मैं भी समझूं, कोई बात कोनी। ब्याह में जा आओगी, आ जाएगी, फोन पे तो बात होगी होंगी, सुथरी बतलांदी होगी, ठीक तो होंगे ऊं तो। न्यू तो ठीक ठाक है, जमा सुथरी बतलावै थी। आण खातर ए नाटगी। बस आण तै नाटगी, तेरा बस हो बस भी नहीं जा, है नी? नहीं माँ, मेरै चिंता हो जाए है, बेरा ना क्यां तै नाटगी एकदम तै। न्यू बता, दुख सुख बतलाण खातर वाए तो सै। हैं? और वाए फिर न्यू करेगी तो माँ वाए बात सै, देख, मेरा भी तो दुख है मन में। कोई नी, इसी है तो कोनी, ले कोई काम है और आ जाएगी। उसने भी लगन है, तू ओड़े बैठी भी दिखे है उसने, हैं? दिखूं तो हूँ माँ, हाँ। फिर वाए बात है, मन नै क्यूकर समझाऊं अपने आप नै? समझा ले बेटी, मन तो समझाणा पड़ेगा। अर वा कै दिन आवेंगी, हैं? तू एकली रहणा सीख ले। तू कहवै है ना, बेटी कोनी मैं बेटा हूँ, न्यू सीख तू। आवेगी जद आ जाएगी, ठीक है? ठीक सै माँ। हाँ। आ जाएगी, आवेगी तो, ना आवेगी तो देख, मन्नै तो रहणा ही रहणा। अर तन्नै रोटी खा ली के? मैं तो कई देर की बाहर जा रही थी। रोटी खा ली माँ मैंने। ठीक करया। तन्नै खा ली माँ रोटी? मैं तो इब खाऊंगी बेटी, भूख तो किमे है नी, न्यू हाले खा लूंगी आधी पर आधी। हैं? माँ, बाबू कित जा रहा है, दिखण कोनी लाग रहा। आए तेरा बाबू तो आया था, रोटियां ही कूणी थी, रोटी तो उसने खाई नी, बन तो रही थी जद, और चाय पी के ना, और वो तो बेटी बाला किल्ले ठेके देण गया। किल्ले ठेके देण गया? हाँ। के बात? अच्छा, ठीक है, बाबू पे तो काम होंदा कोनी। और के करूं बेटी, ना अपने पे बनदा। हैं? न्यू है, और बंजर पड़े रहेंगे, न्यू ठेका दे देंगे, दो आने आ जाएंगे। अरे भाई, कोई बोलेगा और खा लेगा, अपने पे तो बनता नहीं। ठीक। तेरा बाबू बेचारा एकला के के करे। हाँ, एकला के। रात के भी पाणी के वार होवे ना, इस पर पाणी लागे, ना रुखाली होवे। माणसां गेला काम हो बेटी, है तो कोनी कोई करण आला। ठीक है माँ। हाँ। ये वो बात है, देख, अपन तो जिसा है उसा संभालना पड़ेगा। ये बेटी घर का ए कोनी बनता, राम ने छोड़े कोनी किमे करण जोगे। कोनी बतेरे कर लिया करदे, उसके गेले तू भी बिक जांदी, मैं घर का कर लेंदी। हैं, इब के जी करा करा बेटी, रोज का हो गया तो। आए माँ, आज तो बेरा ना मेरे घणी ए न्यू जी सा घबराण लाग रहा है। क्या तो पैर भी कांपे है, देख बेरा ना क्या। तेरा ताप तो नहीं हो जाए बेटी? माँ, बेरा नहीं, आज जी सा कोनी लाग रहा। जी सा कोनी लाग रहा, एक तो तू चिंता घणी करे, ना तू टेम पर रोटी खावे। हाँ, जब गोली दवाई का नाम ले दूं, ना मैं कोनी ल्यूं गोली दवाई, ना मैं कोनी बेटी गोली दवाई। आ संग नहीं तो गोली दवाई लेनी पड़ जा। डॉक्टर कहते तो तन्ने इतना डर लागे ना, ए माँ टीका लाओगा, मैं कोनी जाऊं। फिर तन्ने डॉक्टर के ले चालूं, आ संग ना तो। ना माँ, डॉक्टर के कोनी जांदी, न्यू कर। हाँ। मन्ने ना थोड़ा नून घोल के दे दे, पी के सो जाऊं, बीपी कम सा लागे मन्ने। नून तो बेटी खून का पानी बने है। ये डॉक्टर न्यू बैठे हैं कि ये बीपी की गोली राखे हैं, किसे का डाउन हो जाए, किसे का हाई हो जाए, वो गोली देवे छोटी छोटी, और तेरे खातर मैं ल्या के धरूंगी, तू लेवे और नून घोल के पी ले है, जमा खाट पे बैठ जाएगी, ये धोले हाड हो गए तेरे। बता, मैं कितनी बार समझाऊं, तेरे क्यां तै समझ में कोनी आंदी पुष्पा? माँ, मैं सो जाऊं थोड़ी देर? सो जा, सोण तै के कोई नाटै है, हैं? सो जा तू। न्यू क्यां कर, नहा लेंदी पहली, नहा तो न्यू गात सीक जे, अर फिर चा पी के अर गोली लेके सो जा, तेरा आराम हो जाएगा। मेरा जी कोनी करे माँ, मैं आड़े सो जाऊं थोड़ी देर। आड़े सो जाऊं। नी ना, ना मुंह करया, मेरे गोड्यां में सो जा। ना माँ, कोई बात नहीं, मैं आड़े सो जाऊंगी, मन्ने थोड़ी देर सो लेण दे माँ। सो जा। बेचैनी सी हो रही है मेरे। के हो गया? होणा के था, नाटगी ताई रामरती तो। कहूँ था ना, बेबे पुष्पा ने बुला ले। अपणा तो कोई बड़ा ठेरा सै भी कोनी, किसे की मैं पूछ ल्यां, वा आ जा ना, सारे काम कर ले। अर इतना ज्ञान मन्ने भी कोनी। तन्ने ना ज्ञान है ना, तो तेरी बेबे बुलाणी जरूरी कोनी। तू न्यू कर, एम्बुलेंस आळां धोरै फोन कर दे, वो लेके भी चला जागा। एम्बुलेंस आळां धोरै फोन कर दे? हाँ, और छोड़ के भी चला जागा। हाँ, तेरा कुछ कोना लगदा। स्याणी, बुलाए ले ने, किमे कोन धरया इन बातां में। जब मैं कहण लाग रही थारे तै। तो जब तेरा किमे हो गया तो मैं कड़ै बड़ूंगा, न्यू बता दे मन्ने। इतने तेरे बात बात में ही किमे हो गया। ले कहूँ मैं मुझे। हेलो। हाँ जी, हम तुसान तै बोलां जी, लक्की कॉलोनी तै। हाँ जी, तावळे आ जाओ जी, तबीयत ज्यादा खराब है जी, आ जाओ। आण लाग रही, हिम्मत राख, हौसला ना तोड़े तू। चल, खड़ी हो। वो कित सै छोटा? अंकुश रे, अंकुश है। हाँ भाई। तावळा आ भाई। चल, ले थोड़ा सहारा लगवा, तेरे भाभी ने उठवा। ले, ले, आराम तै चल। आराम तै जा। अर तू घर का ध्यान राखिए, इतने म्हां आवां। ठीक है। आए माँ। हाँ। आज तो इसा जी करा हलवा, बना के खुआ दे। ए बेटी, ले, हलवा कितना अच्छा है। अर तन्ने कितने दिनां बाद तेरा मीठे ने जी करया है। और? बना दूंगी। Our new कहूँ, इब बनाऊं, तेरा बाबू आ, फिर बनाऊं, वो भी खा लेगा ताता ताता। तो न्यू कर माँ, फिर बाबू ने आण दे, फिर बना दिए। देख ले बेटी, नहीं मैं तो तेरे खातर बना दूंगी। ना, ये तो पुष्पा, ए, पुष्पा। ओ, भाभी का क्या हो गया भाई? हैं? आराम आराम तै न्यू क्यूकर? के बात होगी? कुछ कोन्या होया मेरा। हैं? ना भाभी, के बात है? ए, तू आज से को खाट पे बैठ। हाँ, बैठ, बैठ, आराम तै बैठ। तेरे बैठ। खातर मैं खुशखबरी लेके आई हूँ। मेरे खातर खुशखबरी? के खुशखबरी? तू एक बार अपनी झोली कर। झोली कर? हो रही है यार, झोली कर तो पुष्पा। के बोलण लाग रही है? कर ले ना बेबे। कर ले, या क्यों ना लुको रही है, ले रही होगी फल फूल किमे। अच्छा, फल ले रही होगी। अच्छा, अच्छा, ठीक है। घाल दे, ले, घाल दे, ले। आगे भी चुके। हाँ? भाभी, यो किसका बालक ले आई? अमित। किसे का नहीं, आज तो यो तेरा बेटा है। की कहण लाग रही है? फिर बोलिए दोबारा। हाँ, गलत ना कहंदी मैं, सही बोलूं हूँ। अच्छा, इसी वजह तै नाटै थी के तू बेबे तै या बात बताण खातर? कम तै कम मेरे पै तो पूछ लेंदी, हैं? हाँ। मैं तो इसा बुरा लागूं था के बेबे की खातर मैं नाट जांदा के, हैं? जब ये तो थारे तै ना बताई, मन्ने बेरा है थारी बाहण तै थम कितना प्यार करो हो, थम नाटो ना रो मन्ने इस बात तै। जाए तो मन्ने एकली ने फैसला लिया है। बेटी, तन्ने तो आज म्हारे अंधेरे घर में चानणा कर दिया, हैं? बुझ्या चिराग जगा दिया। आए, तेरे तै भली इस दुनिया में कौन है? ना। भाभी, भाभी, मैं तेरा कुकर शुक्रिया अदा करूं। तन्ने तो एक दुखी आत्मा राज्जी कर दी। मन्ने कदी सोची भी ना थी। क्यां तै पुष्पा? इतनी बड़ी खुशी मिलेगी मन्ने। क्यां तै कोन मिलेगी? मैं क्यूकर एहसान उतारूंगी भाभी तेरे? इसमें एहसान वाली कौन सी बात सै? मैं तेरी भाभी कोनी? पुष्पा, तन्ने जिस दिन अपना फैसला सुनाया था ना, उसे दिन मैंने अपने मन में सोच ली थी, मेरा जो भी पहली संतान होगी ना, चाहे बेटा हो अर चाहे बेटी हो, वा तेरे तै देऊंगी, ताकि थारी भी आगे वंश बेल चाल सके। अर भगवान ने वा सुण ली, पहली चोट बेटा हो गया। हे भाभी, मैं तेरा गुण क्यूकर तारूंगी, मेरा समझ में नहीं आ रहा। तू भगवान का अवतार लेके आई है आज मेरे आंगण में, मेरी सुन्नी झोली, अर तन्ने आज खुशियां भर दी। मैंने कभी सोचा भी कोन था भाभी, सोचा भी कोन था। काम किसी का मैं अपना नाम की तैयारी हो। ठीक है माँ, ये भगवान का अवतार आया हमारे घर में। पुष्पा, यो एहसान कोनी था, यो तो मेरा फर्ज था जो मन्ने आज पूरा कर दिया। अर मौसी, थाम दिसोटण की तैयारी करो। ले बेटी, दिसोटण इसा जोर का करांगे, सारा गाम का न्यूंदा देवांगे। हाँ मौसी, जब दिसोटण का रुक्का रोला हो गया ना, तो छुचक भी रुक्का रोला का ही भर के जाऊंगा। अर मैं बाप नहीं, मामा बन गया, मामा। अरे बेटा, छुचक की के बात करे है, तन्ने तो म्हारे तै जिंदगी दे दी। मौसी, जिंदगी तो किमे कोनी दी, यो तो हमने म्हारा फर्ज पूरा करया है। न्यू भी म्हारे माँ बाप कोनी, अर ताम तो म्हारे माँ बाप तै भी बढ़ के हो, अर माँ बाप खातर किमे कर दिया तो वो कोए एहसान थोड़ी ना होया करे। ठीक है भाई, बहुत घणी खुशी दे दी दोनुआं ने थमने। भगवान मेरी जिंदगी भी थारा लगावे दोनुआं के। बस बेबे, खुशी खुशी रखे। तू खुश रह, म्हारा तो जिंदगी न्यूए लाग जाएगी। अर इसका ध्यान रखिए। हाँ, ठीक सै भाभी, ये तो मेरा फूल है, खिलता हुआ फूल, चिंता ना करिए, है ना माँ? हाँ। सारे बहन भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई देखो, घणी बताने की जरूरत कोनी, क्योंकि वीडियो में तो आपने सब कुछ देख लिया। और रिश्ता में इसे इसे फर्ज निभाण तै पाछे नहीं हटना चाहिए। देखो, जिस घर में एक औलाद और वा चली जा ना, तो घर कति उजड़ जा है। और उसने हम रिश्ता का सहारा देके उसने हट के बसा भी सकां हां और उसने कोई दुखी करके कभी खत्म भी कर सकां हां, अगर हमारे मन में लालच दूसरा हो। तो लालच ना छोड़ के रिश्ता ने पूरे निभाण की और आगे बढ़ाने की कोशिश करनी चाहिए हमने। रिश्ते प्रति कोई लालच नहीं होता भाई, रिश्ते दिल से निभाए जां, दिमाग से नहीं। बाकी थारी के राय है, कमेंट बॉक्स में लिख दो और वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर लो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।